हेलो फ्रेंड्स, जानो तो किचन हाउस में तमारुं स्वागत है। आज आपणे बनावशुं सवारे अथवा सांजे लई शकाय तेवो नवो नास्तो। हजू सुधी जो तमे मारी चेनल ने सब्सक्राइब ना करी होय तो मारी चेनल ने सब्सक्राइब करजो, लाइक करजो, शेर करजो, जेथी आवनारा नवा विडियो तमारा सुधी तुरंत पहोंची सके। तो चालो जोई ले आपणे रेसिपी। सौ प्रथम अहींया मैं 1 कप जेटलो झीणो रवो आवे छे ते लीधेलो छे। 1/2 कप आपणे चणानो लोट लेवानो छे। तेनी सामे आपणे अर्धा कप जेटલું દહીં એડ કરવાનું છે અને સરસ રીતે આપણે મિક્સ કરી દેશું। હવે તેમાં આપણે જરૂર પ્રમાણે પાણી એડ કરવાનું છે। આ ખૂબ જ ટેસ્ટમાં સરસ છે અને ફક્ત 15 થી 20 મિનિટમાં નાસ્તો તૈયાર થઈ જશે। बस आवुज बेटर राखवानुं छे। अत्यारे आपणे हवे तेने आपणे 10 मिनिट माटे रेस्ट आपवानो छे। त्यां सुधीमां आपणे स्टफिंग बनाववानुं छे। एक बाउलमां आपणे 1 बाउल बाफेला बटेकानो मावो लेवानो छे। हवे तेमां आपणे अर्धी वाटकी खमणेली दूधी छे ते एड करी दई। अर्धी वाटकी केप्सिकम छे समारेलुं ते एड करवानुं छे। 1 नंग झीणुं समारेलुं लीलुं मरचुं छे ते एड करी दई। 5 चमची जेटलो आमचूर पाउडर एड करवानो छे। स्वाद अनुसार आपणे नमक एड करी दई। 5 चमची जेटલું लाल मरचું पाउडर एड करवानो छे। 5 चमची जेटली हळदर एड करी दई। 1 चमची जेटलो गरम मसालो एड करवानो छे। 2 चमची जेटली कोथमीर एड करवानी छे। आ बधुं सरस रीते आपणे हाथेथी मिक्स करवानुं छे। अहींया तमे कोई पण वेजिटेबल लई शको छो। बस आ मिक्स थई गयुं छे। हवे तेमांथी आपणे एक लूवो लईने रोल बनावी लेशुं। हवे तेने आपणे एक प्लेटमां लई लेशुं। तेवी रीते बधा रोल तैयार थई गया छे। हवे अहींया मैं एल्युमिनियमनुं मोल्ड लीधेलुं छे। तमे कोई पण थाળી अथवा तो कोई पण डिश पण लई शको छो। हवे तेने आपणे तेलथी ग्रीस करी लेवानुं छे। हवे बेटर ने पण 10 मिनिट थई गई छे। रवो छे એટલે થોડુંક થીક થઈ ગયું છે। હવે તેમાં આપણે જરૂર પ્રમાણે પાણી એડ કરવાનું છે। જો તમને વિડિયો ગમે અને રેસીપી ગમે તો વિડિયોને લાઈક કરજો, શેર કરજો અને સબસ્ક્રાઇબ કરવાનું બિલકુલ ના ભૂલશો। ગાંઠા ન પડે તેનું ખાસ ધ્યાન રાખજો। બસ આવું જ પતલું બેટર રાખવાનું છે। હવે તેમાં આપણે સ્વાદ અનુસાર નમક એડ કરવાનું છે। 2 ચમચી જેટલી કોથમીર એડ કરવાની છે। 1 चमची जेटलुं आपणे तेल एड करी दई। 5 चमची जेटलो ईनो फ्रूट सोल्ट छे ते एड करवानो छे अने सरस रीते आपणे मिक्स करी देशुं। हवे जे ग्रीस करेलुं मोल्ड छे तेमां आपणे 1 चमचा जेटलुं बेटरने आपणे लई लेवानुं छे। हवे जे बनावेला रोल छे ते आपणे वच्चे मूकी देशुं, थोड़ी थोड़ी जग्या राखीने। हवे अहींया बधा रोल आपणे गोठवी दीधेला छे। फरीथी आपणे ऊपर बेटर छे ते एड करी दई। आ इडली ढोकळा बधुं भूलावी दे तेवो नवो नास्तो छे। सरस रीते आपणे कवर करी देशुं तेने। उपरथी आपणे झीणा केप्सिकम छे ते एड करवाना छे गार्निशिंग माटे। तेनाथी देखाव पण सरस आवशे। 2 चमची जेटली आपणे कोथमीर छे तेनाथी पण आपणे गार्निश करवानुं छे। जीरुं छे, आखुं जीरुं, तेनाथी पण आपणे गार्निश करशुं। लाल मरचुं पाउडर छे ते पण आपणे स्प्रिंकल करवानुं छे। हवे अहींया स्टीमर में गरम करवा मूकी दीधेलुं छे, तेमां आपणे मूकी देशुं। હવે ઢાંકણ ઢાંકીને આપણે 10 થી 15 મિનિટ માટે સ્ટીમ થવા દેવાનું છે।
10 થી 15 મિનિટ થઈ ગઈ છે. હવે આપણે ચેક કરી લેવાનું છે છરીની મદદથી. તમે જોઈ શકો છો ક્યાંય ચોટતું નથી અને સરસ રીતે સ્ટીમ થઈ ગયા છે. હવે થોડુંક ઠંડુ થાય પછી આપણે તેને ફરતી કિનારી છૂટી કરીને અનમોલ કરી લેવાનું છે. આ નાસ્તાને તમે વઘારીને પણ ખાઈ શકાય છે. આ એમને પણ સરસ લાગે છે. તમે જોઈ શકો છો એકદમ સરસ મજાનો નાસ્તો તૈયાર થઈ ગયો છે. હવે તેનું આપણે કટિંગ કરી લઈ. છે ને સરસ મજાનો નવો નાસ્તો જોતા જ ખાવાનું મન થઈ જાય તેવો નવો નાસ્તો તૈયાર થઈ ગયો છે. તો કેવી લાગી મારી રેસીપી? તમે જરૂરથી લાઇક, શેર ઓર સબસ્ક્રાઈબ કરજો અને મને કોમેન્ટ પણ કરજો. ફરી મળીશું અવનવી રેસીપી સાથે. ત્યાં સુધી આવજો.